माने आने फाइनली कटकरू आसी कि जगह पहुंचलु रास्ता एते खराब फाइनली आसी कि पहुंची गलु आपण माने समस्त सुना झियो सीरियल देखुछंती आ जेतरे मने मुरगुला फिगली रे बुझो माचल हे बोलने लगे ना करू जहारा एकरा एकरा रे पिला एकरा एकरा रहा एकरा एकरा रे पिला एकरा एकरा रहा ठीक है जोरदार ताली हो जाऊ ठीक है लाइट का से पड़ो मत कहीं देखा जाऊ ना भी